पाणी पावे, आप पछे पिए। बा माँ है, माँ बहुत बड़ी मूर्ति है। भगवान ने कोई पूछ्यो, प्रभु आप घर घर क्यों नहीं जाओ? बोले, मैं हर घर में बैठा हूं। किस घर में मैं नहीं हूं? बोले, हमने तो कभी देखा ही नहीं है। बोले, जिस घर में माँ है, समझो उस घर में भगवान खुद खड़े हैं। अब भगवान ने खुद ने लिखा गीता में, जिस घर में माँ है, उस घर में भगवान खुद खड़े हैं। माँ वो पावर है, वो शक्ति है साहब। कती बैटरी डिस्चार्ज हुवे ना, अब माँ एकर माथा माथे हाथ फेर दियो हुवे तो बेटा थारे नौ नींद वे। अर कोई आदमी जे धंधो करने वास्ते रवाना हुवे तो सबूं पहली जे मायतां रो आशीर्वाद लेर निकल गयो हुवे ना, तो सज्जनों, ये सत्संग को प्रमाण है, उस बिजनेस में कभी घाटो नहीं आवे। रियलिटी है साहब, कभी धोखो नहीं हुवे बिजनेस में, क्योंकि माँ बाप री असीम दुआएं अपने साथ है। दवा काम नहीं करे जी तो दुआ काम कर दिया करे, क्योंकि आदमी घरे आवे ना, आदमी कमार घरे आवे, जोधपुर हूँ रवाना हुवे, मथाणिया वास्ते रवाना हुवे ना, तो मार्ग रे मांयने आदमी ने 1-1.5 घंटो लागे, लेकिन घर में बड़े जणे चार जणा इंतजार करया करे, चार जणा। चार कुण कुण? हर आदमी रो इंतजार करे चार जणा। पहले इंतजार करे अपणा पोळ में बैठोड़ा पिताजी। अपणा पिताजी पोळ के नीचे बैठा, माचो ढाळ्योड़ा, बे इंतजार करे म्हारो बेटो, जे 6 वाळी बस निकळ गई, 6:30 बजगी, तो बे टेंशन में बड़ जाए, घड़ी घड़ी वा घड़ी ने देखे, अरे बेटा फोन लगा रे, आयो कोनी, 6:15 बजगी। करे कि नहीं करे? पहलो इंतजार करे अपणा पिताश्री, दूजो इंतजार करे आपणो टाबर कि म्हारा पापा आवे तो म्हारे कीं न कीं कुरकुरा बिस्कुट चॉकलेट ल्यावे। बेटो दूजो नंबर इंतजार करया करे। तीजो नंबर इंतजार करे जकी अदेटो हाथे बीर वी जकी। आता ही पहली टिफिन नहीं पूछे, खायो कि नहीं खायो, रोटी जीमी कि नहीं जीमी, थे बस में आया, सीट मिली कि नहीं मिली, खड़ा खड़ा आया, फाटक लटक्योड़ा आया, ठिड़ीजन आया। पहली पूछी, कित्ता लाया? जल्दी से जमा कराओ, कित्ता लाया? अरे तो कांई फांसी खार मरेली कांई आयो हूं, मुझे हिनान तो करन दे। पहली बिजनेस को पूछी, आपने आज कितना बेनिफिट लिया, कितना प्रॉफिट लिया? और चौथे नंबर इंतजार करे आपणी माँ। बा माँ आता ही कही, बेटा थाक्योड़ो है, थोड़ो गर्म पाणी करियोड़ो, तातो पाणी, थोड़ी आयोडेक्स ले, विक्स ले और इके मायने स्नान कर, ताकि थारे शरीर को थकेलो उतर जावे। पछे बेटा तू म्हारे कने बैठ रोटी जीम। आ मूर्ति है माँ, कितनी शीतलता है, क्योंकि धरती पर खंभे नहीं फिर भी टिका हुआ उसको आसमां कहते हैं, और जिसके दिल में कभी ममता का घाटा नहीं होता उस मूर्ति को माँ कहते हैं। 90 साल, 100 साल, 150 साल की मूर्ति हुई है ना माँ, तो माँ रे मन में कदी ममता रो सागर खाली वे ही कोनी। बा आपरी औलाद वास्ते 1000 बार भगवान कनूं मन्नतां मांगी, पल्ला बिछाई, नारियल चाढ़ी। अरे साहब, आपां जलमिया जणे माँ ने पूछो, कत्ता नारियल बोलिया भेरू जी रा? फेर हगळा चढ़ाया के म्हारे शेर जलमी शेर, पण आ ठा कोनी नारियल इण बीचे तो छिटका खावती तो हकरो वेतो, लारे याळको जलमगो। नारियल तो शेर खातर चाढ़िया, पण आ ठा कोनी लारे ओ एड़ो जलमियो। तो चौथे नंबर इंतजार करे आपणी माँ। ये घर घर की कहानी है साहब। घर में सब्जी कम पड़ गई हुवे ना, तो लुगाई पहली फोन करी आपरा पीर में, आपरी माँ ने, आपरा पापा ने, ऐसे कैसे घर में परणा दी, आज तो शाम को हमारा घर में सब्जी निकली। यूं कर भगोला में बड़ गया। दूसरे दिन ही फोन कर दे, ये तो साला देवाळिया घर है जी, यहाँ तो सब्जी पाव लाते 35 जने खाते हैं, यहाँ सब्जी नहीं बनती टाइम पे। बा पत्नी फोन करे आपरा पीरिया ने, लेकिन इतना जणा बैठा, एक भी हाथ खड़ो कर कह दो कि अपने घर में सब्जी बनी या सब्जी कम पड़ गई, तो अपनी माँ अपने नांदे रे फोन करियो कांई? आज तक कोई माँ अपने पीर में फोन नहीं करियो कि म्हारा घर में साग कम पड़ गो। बा सजनो मिर्चा भी पाणी में घोळ खाई तो खाई, लूखी सूखी भी खाई, खाटी छाछ में भिजोर खाई, कांदा रे पलेटर खाई, अथाणा री मिर्चा खाई, चाहे गाजर मूली के हाथे खाई, लेकिन आपरा पीरिया ने फोन कर कोनी कियो कि म्हारे घर में साग निडगो। ये होती है माँ। 1000 मण को भाटो राखे छाती माथे, बिण मूर्ति ने केवे माँ। अरे बे फौजी खड़ा खड़ा जे बंदूकड़ी घाल खाक में घरे आई गया तो अपारा भूंडका कर दे, गाजरा रे पीछे सीत ना के। बे कह दे, माई घरे हालो परा। लेकिन नहीं, वो अपनी ड्यूटी पर पक्के हैं, इसलिए आज उनकी जय जयकार होती है। इसलिए उनकी चौराहे पर क्या लगती है? मूर्तियां लगती है। मूर्तियां कोई हरेक री थोड़ी लागे, यूं लागी वे हगळो अंगोर दाब ले, म्हारे बाबा री लगाऊं। बाबो करियो कांई? हांडिया रे करंट रा तार चेपिया, करियो कांई जिंदगी बाबो? कांई करियो बाबो? हैं, गायां रे झटका मशीन वाला तार चेपिया, मूर्ति लगाऊं, मूर्ति जोगोड़ा की लागे। चोखा कर्म करे, समाज को नाम रोशन करे, कुल को नाम रोशन करे। पाबूजी राठौड़ की मूर्ति क्यों लागे? बे गायां वास्ते प्राण छोड़ दिया। तेजाजी री मूर्ति क्यों लागे? तेजाजी महाराज गायां वास्ते 350 मेणा को खात्मो करियो, जणा आज बांकी चौराहे माथे 30 साल का उम्र आ, 30 साल की उम्र, बांरी चौराहे माथे मूर्ति लागे। अब अपणे गांव में तेजाजी 45 बरस बैठो, मिराज मांगन खावे, बांरी मूर्ति लागे कांई? घणा ही बैठा, राशन कार्ड में देखे जठी तेजाजी, तेजाजी बैठा, ये मूर्ति लगाई हुई हगळो मूसाणो दाब ले। हैं, ए तेजाजी करियो कांई? तारबंदी मळूझन मरगा, रात रा खेत रे भळा खोदण गया। हे म्हारे तेज काको, मरगो तेज काको फैमिल में, दबगो धूड़ा रे हेठे, जेसीबी फिर गई ऊपरों। हगळा तेज काका री मूर्तियां कोनी लागे, जोगोड़ा कोई वे, कोई एड़ो कुल में भागीरथ जलमे, बांकी मूर्ति लागे। जणे महात्मा कहे, जननी जणे तो एड़ा जण के दाता के सूर, अरे नहीं तर रहणो बांझड़ी मती गमाजे नूर। सतियां के सूरा जलमे, तेजाजी, पाबूजी, बीगाजी, गोगाजी, भोम्याजी, हड़बूजी, बीगोजी। एड़ा सूरा, अबे कठे सूरा? अबे तो राती आंख्यां रा अधूरा, 35 रुपया में सेट व्योड़ा, हम सूरा। सूरा कोनी, ढबजिया। थारी तहसीस में दूजा बोले। ओ उतरियां पछे रोई थारा गोडां रे बीच माथो घालर। घरे तो लूण मिर्चा कोनी, सेट व्योड़ा आए संगत में जावां, संगत में क्यों बिगाड़ो करणो बळियो रे देवाळिया? अबे अधूरा, जननी जणे तो एड़ा जणे के तो ऊभा रे के गुबा, यार मारवाड़ छोड़ माळवे गया ने उठी घोना में ऊभा है। टाटिया चरावे, मताणियो मुंडो लेर गी परो, बारे रे सचारो, काई करे? टाटा चरावे, टाटा रोवणा आटा उरो रामपुरा में, पूरे एवड़ू चेरदा। हंसो कोनी आयो थाने? थारी एक दो भुगतियोड़ा गाम है। सीधा वृद्धाश्रम, क्योंकि गायां रे गौशाळो बण्यो तो बूढ़िया नी तो की बण्यो वेला। पछे रसीदां कटी, 5100 रुपया में डोकरी वृद्धाश्रम। पछे उठे अबार जागरण दिरावां ना एक शाम गौ माता के नाम। जणा अबार कई जणा बोले रात रा, एक टेम री लापसी गायां रे मारी तरफों, बोले, दो गुड़ की पेटी मारी तरफों, दो तेल रा पीपा मारी तरफों। यार जिण टेम वृद्धाश्रम में आपां जावां ना, जणे लोग आई बड़ा बड़ा भामाशाह, एक टेम री खीर मारी तरफों, एक टेम रा मालपुआ मारी तरफों, कीरे डोकरां ने जीमण है। लोग आपां री बोलियां लगाए। यार, ये रियलिटी है। घर में ग्रेनाइट लागोड़ो, मार्बल लागोड़ो, यार, जका नैनका कुरकुरा ने, चिंटिया मिंटिया पिंटिया, ये आपां ने पकड़ पकड़ ठीड़ी टांगड़ा है। दादा is outgoing भैंस का ओला। एक हडका में दादो जाए भैंस वाळा ओला में, दूजोड़ा में जाए सीधो बकरियां वाळा एवाड़ा में। यही होणा। यदि आपने माँ बाप की सेवा नहीं की तो आशा मत करना कि अपनी आने वाली औलाद जकी फॉर्च्यूनर काळा काचां में फिरे बे आपणी सेवा करे, काच में ही कोनी। नोट कर लेना, यदि पेन और कागज है तो 2050-55 तक ये देख लेना कि एक डिगना को टाबर आर मंच माथे कहर गियो कि सेवा केन की वे मायतां री। साहब पड़िया पड़िया के कीड़ा पड़ी, क्यों? आपां सेवा कोनी करी तो आपणी सेवा राख पत रखा पत। यदि आप श्रवण है तो अपनी औलाद श्रवण बनेगी, और आप यदि रावण है तो औलाद ने आप विभीषण कोनी बना सको। ये नोट कर लेना साहब, यही तो संस्कारों की बात होती है। बच्चा ने हिकाओ प्रणाम करना, धोक देणा, घणा टाबरां ने कोनी आवे धोक देणो। लगभग गाम में 500 टाबर वेला, एक ने खड़ो कर पूछ लो धोक देणो केड़ो वे, आवे ही कोनी। गोडा ताई नीचो लुळे, गोडा ताई लुळ परो हाथ लगाए छाती रे, बस वो धोक दे दियो। नहीं, कभी संतों के आश्रम में जाके देखो, वहां धोक देना क्या होता है, दंडवत प्रणाम होता है। हाथ मांडर दंडवत प्रणाम करया करे, नाक री अणी लगार नीचे जमी माथे, बीने केवे प्रणाम, जरा आशीर्वाद भी बहुत लंबो मिले। अबे तो छोटो का धोक देवे, तो छोटो धोक देवे, इता प्रणाम है तो आशीर्वाद ही छोटो ही मिले। क्यों? 35 रुपया में 55 रुपया कुण घाले मोबाइल में? जेड़ो रिचार्ज कराओ, जेड़ो टॉपअप मिली। आपने 17 रुपये का रिचार्ज कराया तो टॉपअप 13 रुपये का ही मिलेगा, 100 का कराया तो 83 रुपये मिलेगा, 17 रुपये वो कंपनी वाला काट लेगा। आपने धोक छोटा दिया तो आशीर्वाद भी छोटा ही मिलेगा। आपने इतना नीचा लुळिया और छाती का हाथ लगायो, अगलो कहे जीवतो रहे, नीतर काई मर जायो, तू केवे जणे जीवतो रही। क्यों? रिचार्ज इतो ही करियो तूने, बैलेंस ही। बाकी बूढ़िया ने पूछो, होळी दियाळी रा धोक देवण जाता, जिने आपां मारवाड़ी में केवां थळेम करणो, थळेम करणो केवां, रामा सामा रा काई करे, थळेम ही करां। जणे बूढ़िया तो लांबो आशीर्वाद देता, जीवतो रहे, 1000 बर की उम्र वे, घणा लक्ष्मी को धणी बण, बूढ़ो डोकरो वे, मायतां की सेवा कर, बहन बेटी की सेवा कर, साधु संतां की सेवा कर, अतो लांबो आशीर्वाद मिलतो, क्योंकि धोक देणो भी लांबो तो आशीर्वाद भी। क्यों 3 बीघा खेत बावो जणे 3000 पूळा कोनी वे, उठे पूळा तीन ही वे, क्यों लारला गायां खायगी। यही होणा साहब। ये चीजां जीपीएस माथे कोनी मिले, गूगल माथे कोनी मिले, गेल सफा हुई ये चीजां कोनी मिले। यार कोई केवे भी कोनी, जरूरत की न केवण की। भजन गाया, आरती करी, रवाना साहब। ओम जय जगदीश हरे, पइया घालो ऊपर नीचे में जावां घरे। मैं क्यों कहूँ, हमारो काळजो बळे, क्योंकि हमारा काम ये कमर्शियल नहीं है, हमारा काम सिर्फ सेवा का है कि जब तक जिएंगे तब तक सेवा करते ही जिएंगे। और मैं तो भगवान आ ही कामना करूं, भगवान मौत देवे तो मिनखां रे बीचे दीजे, ताकि ठा तो पड़े ना कि मिनख दुनिया रे काम आयो, मिनख गौ माता रे काम आयो, मिनख समाज री सेवा करतो, धर्म ने बचावतोड़ो काम आयो। बाकी मरनो तो सब ने ही है, थाने ही जाणो और माने ही। अमर कोई धरती पर कोनी रिया। मारो गांव आटू 182 किलोमीटर है। मैं आई गो राजी खुशी, पण पाछो जाणो मारे भी हाथ में है के? इतना जणा बैठा हो घरे, कोई स्टाम्प लिखा पढ़ी करायो काई कि टेंशन मत ले, 4:15 बजे मकाना लेर घरे आऊं? है कोई लिखा पढ़ी करियोड़ो? कोई कोनी। जागरण में जाऊं है, 2-4 घंटा लेट आऊं, ताला कूंटा दे दीजिए। इतनी लिखा पढ़ी व्योड़ी घरे। पाछो जाणो हाथ में आपणे भी कोनी। काई ठा उठू धक्कू बजरी वाळो डंपर आवे, खांचोड़ा ठोक्यो पचीड़ तो पाछा मताणिया। यार, पीरू वाळा अखबार में, थे खुद कहो, अरे बापड़ो गावणियो आयो तो कार में, बड़गो अखबार में। मनवा पतड़ा दूर, आडी पड़ी रात, मनवा पतड़ा दूर, आडी पड़ी रात। अरे नहीं जाणे कांई होवेला उगते परभात, खबर नहीं एक पल की, बातां करां कल की। इसलिए सज्जनों, मेरा कहने का तात्पर्य यह है, घणो ही कमायो, भगवान घणी लक्ष्मी देवे आपां ने, तो लक्ष्मी ने चोखी जगह लगाओ। मेडिकल माथे जाओ, 3500 को बिल बणे तो 3499 कोनी लेवे, पूरा 3500 ले और हाथे इनाम में विक्स की गोली दे, सिक्को ही कोनी देवे। ये रियल है। मेडिकल में तो रुपयो नी छोड़े, हॉस्पिटल में रुपयो लागणो जको तो लागणो है, लेकिन गौ माता रे वास्ते 5 रुपया लागे तो समझो 33 करोड़ देवता रो आशीर्वाद मिले। और बी आशीर्वाद हूँ आज आपणो व्यापार चले, बी आशीर्वाद हूँ आपणो घर चले। तो इसलिए बोलता हूँ, दान दें आप, ज्यादा से ज्यादा अपने धर्म को बचाने का प्रयास करें, क्योंकि हम नहीं बचाएंगे तो दूसरा कोई बचाने वाला। आज सबसे ज्यादा अपना धर्म खतरे में है, एकता नहीं अपने धर्म में, लोग जातिवाद में बंट गया, कमेंट कर रिया गलत गलत अपना धर्म माथे, जणे समझ लो खून रा आंसू आवे। यदि एकता देखनी वे तो कभी शुक्रवार को मस्जिद के सामने जाके खड़े हो जाना 2 बजे, आंखों की पट्टी खुल जाएगी। एकता उससे बोलते हैं, 5 साल को टाबर भी टोपी लगावे और 95 साल रो मिनख भी माथा माथे टोपी लगावे। उनके धर्म में एकता है, उनके धर्म में एकता है, इसलिए वो एक है। अपने कठे साफो पहरावे जको तो खाक में घालन वी रहे, बोझ लागे, क्यों भाटो मेल दियो थारे? एक साफा रो बोझ लागे। अपना टाबरां ने साफो भी सूट कोनी वे, बींद बणावे साफो माथा माथे, गाड़ी में बेवतो साफो डिग्गी में, पाछो बींद ने डेरा में उतारे, पाछो साफो माथा माथे, डेरा में परणीजण जावे साफो माथा माथे, डेरा में परणीजर पाछो आयो पाछो साफो माथा माथे, शाम रा हीका देवे पाछो साफो माथा माथे, पाछो गाड़ी में बैठ्यो अने बींदणी अने साफो डिग्गी में। वो साफो गेल सफो, वो साफो कहे, थू परणीजे है, मने परणावे है? गेल सफो तीन बार, 33 बार उतारियो, म्हारा खुद रा फेरा उधेड़ दिया तू। ये हकीकत है, अपनी कहानी ये है, ये मैं कह रहा हूं आपको। हाँ, ये रियलिटी बात है साहब, ये कहीं नहीं, कोई कहने वाला नहीं, किसको गरज है कहने की? हाँ, जणे ध्यान ही कोनी, कोई नहीं। घणा जणा अनभिज्ञ बैठा है, साफे की वैल्यू क्या होती है? बहुत बड़ी चीज है। बूढ़िया ने पूछो साफो, साफा ने सुप्रीम कोर्ट आदेश दियोड़ो है कि जिसके सर पर साफा है उसको कभी हेलमेट लगाने की जरूरत नहीं, क्योंकि साफो खुद माथा री रक्षा करया करे। जणा आपां साफो पहरां माथा माथे, बाकी साफो को या थोड़ी है को RJ 19 को निशान है, ये जोधपुर का है। नहीं। माता बहनों से निवेदन, बाई जी बैठ जाओ, बाई जी बैठ जाओ, 1 घंटा वास्ते जागरण छोड़ मत जाओ ना, आरती मने भी करनी आवे, लेकिन बैठ जाओ। घर सबके, चलो थारे बंगलो तो झूंपड़ी तो म्हारे वेला, माथे डोका नाखियोड़ी, बैठ जाओ, बैठ जाओ। हाँ, मने ध्यान है टाबरां को होचे, म्हारा टाबर कोई बैंक में जमा करायोड़ा? हगळा के ये टाबर छोटा मोटा कूकरिया तो हगळा ही वेला। थे तो हाथ लाया कुरकुरे थैली हाथे। बैठ जाओ, बैठ जाओ। दादी सा बैठ जाओ। हाँ, बैठ जाओ। जय हो। आ बात मैं मां री कह रियो हूँ, मां ई उठ उठ बीर वीजनो बेटो किने कहे, मैं तो माठ कूचरूं बैठो बैठो। मैं कोई गाजरां में निनाण करने थोड़ी आयोड़ो हूँ। जो खुरपी म्हारे घरूं ले आयो और दो उमरा लेर भी रही हूँ। हाँ, मैं बिल्कुल देसी आदमी हूँ। हाँ, बोलो श्री माता पिता गुरुदेव की, प्रेम से बोलो माता पिता गुरुदेव की जय हो। हाँ, ये जय बोलणी मैं थाने पहली कह्यो, धरती माता, गौ माता, गंगा माता, भारत माता, जगजननी माँ भवानी माता और जन्म देने वाली माता, ये जयवां तो थाने बोलणी बोलणी, क्यों मां रो बहुत बड़ो फर्ज है अपारे माथे, बहुत बहुत बड़ो फर्ज है। तो वो बेटो आपरी मां रो थैलो लियो और मां ने धक्को देर घरूं बारे निकाल दे। बा मां ज्यूं ही गेट ऊं बारे निकली, पाछी घिरी, पाछी घिरी उण बेटा ने केवणे लागी, रे लाला, तने मैं दोरो घणो मोटो करियो बेटा। बोले कर दिया होगा, निकल जा, म्हारी पत्नी ने तू अठे पसंद नहीं है। ओ हो हो, काले फिरूं आई जकी ने पसंद कोनी, जलम दीवी जकी ने घरूं बारे निकाल दियो, बारे शेरवा। तो बा मां गेट माथे खड़ी है, आंख्यां मूं आंसू पड़े। एक मां रे आंख्यां मूं आंसू पड़ जावे औलाद रे कारणों, तो समझ लो सजनो, औलाद का संसार में जीना बेकार है, कोई मतलब नहीं है। बीरे पीछे तो मैं तो देखूं रेल मुंडा जार पड़ जाणो, ताकि लोड ताई छोड़े कोनी, छिड़िया जावे हल्डे देती री। मालगाड़ी मुंडा जाणो होळे पेवे। एक्सप्रेस में गया तो पिकेर देला हाडका, लादेला कोनी बोरी में। क्योंकि जो माँ बाप का नहीं वो धरती पर किसी का नहीं। कई लोग किया करे, तू कांई केवे, मैं तो म्हारा बाप को ही नहीं मानूं, तो बाप को नहीं है वो आपको। क्योंकि जिंदगी में काम एक ही करो लेकिन चोखो करो, दान एक जगह ही दो लेकिन पवित्र दान दो, 1000 जगह दो आप, करोड़ जगह दो लेकिन चोखो दान दो, पुण्य री कमाई बठे लुटाओ आप। दोस्त एक ही बणाओ लेकिन सुगरो बणाओ, चोखो दोस्त बणाओ, जोगो दोस्त बणाओ, नाजोगा काम का, क्योंकि नाजोगा दोस्त हमेशा नाव डुबोया करे। अब कई कहे म्हारे फेसबुक में तो 5000 फ्रेंड वेगा, ओहो, इंस्टाग्राम में 70,000 फॉलोअर्स है। अने पूछे कोई कांकड़ में ठोक्या हो तो इंस्टाग्राम वाळो छुड़ावे? भटकार दे टोल में तो लांबो लड़ा कर दे, आली कामड़ी उड़ियावे तो फिंचा कर दे लांबी लड़ा। पछे फेसबुक में तो फोटो घालो, मुझे ठोक रहे हैं, नीचे कमेंट आई, वा गयो ही क्यों था, थारा बाप ने रोवण गयो, तू छुड़ावे को छुड़ावे नहीं। ए फेसबुक ये सब लावो लेवणिया, मजा लेवणिया। यार मुंडो ठोक्योड़ी फोटो चाढो, नीचे कमेंट आई, वेरी नाइस डीपी। रोई लिया रे मुसाण। कई लोग घमंड करे, म्हारो तो 70,000 वेगा सा, फॉलोअर्स बढ़गा। अरे फॉलोअर्स बढ़गा, घर में कीं करियो, को करियो ना। थारा माँ बाप तो भट्टा माथे भाटा नेकता फिरे, तू फॉलोअर्स बढ़ावतो फिरे। वा रे राते 11 यालका 35 रुपया री शीशी, गंगानगर रा पाणी पियोड़ा, करियो कांई तू माँ बाप रे वास्ते? हाँ, ये रियल है। क्यों म्हारे तो रोजीना ऊठ बंदा यही धंधा, माने साहब रोजीना नवा ग्राहक मिले। कई शीशियां लियोड़ा, 50 रुपया म्हारे गायां वास्ते। मैं कियो डबजिया गौशालो ठेके कोनी आवे 50 रुपया। बिने ठा ई कोनी मैं कठे ऊभो। लांबा लगतरा लियोड़ा मंच माथे आयो। 50 रुपया म्हारा गायां वास्ते। मैं कियो, हो, हो, जबर जण्यो तने। तू जलम्यो जण थारी माँ थाळियां बजाई। तू जलम्यो जण अजवाण का लाडू खाया। हैं? तू जलम्यो जण तने हिंडा में लटकायो, लिजार कठे खेड़ी में टेक दी तो कठे यालका मिनकिया तो खावती, पण करां कांई उण दिन अमोस करियोड़ी है, लेगी कोनी। चोखा चोखा किया परा। एड़ा एड़ा लोग धरती माथे बैठा। तो उण बेटा ने माँ रोती रोती केवण लागी, म्हारी बात कोई ने खारी तो कोनी लागे, रियल बताना, अच्छी लगी है तो ताली बजाना माँ के लिए। ठीक है। अब मने तो आई लागे पांच सरवण भी बणगा तो होम डिगरनो रामपुरा में आयोड़ो म्हारो सफल हो जाए। बस पांच सरवण चाहिए मुझे, पांच सरवण।